जोहार, नागपुरी क्लास में आपने मन के स्वागत है। आज हमरे मन बात करब नागपुरी विशेषण के ऊपरे। विशेषण जे संज्ञा चाहे सर्वनाम के विशेषता के बताइला ओके विशेषण कहल जाइला। विशेषता किस चीज का विशेषता? गुण, दोष, संख्या, मात्रा, मन की विशेषता जो बताता है से विशेषण कहते हैं। जैसे बेस आदमी, हरियर गाछ। यहाँ पे जो बेस आदमी है इसमें क्या है? बेस जो है विशेषण है, हरियर क्या है? विशेषण है। ये क्या है? इसका गुण बता रहा है। बेस क्या है? इसका गुण है, ठीक है। विशेष जेकर विशेषता बतायल जाए ओके विशेष कहल जाए। जेकर विशेषता बतायल जाए तो यहाँ आदमी की विशेषता बतायल जा रहा है, गाछ की विशेषता बताया जा रहा है। तो यहाँ पे गाछ और आदमी क्या है? विशेष्य है। विशेष के कुछ और एग्जाम्पल दिए गए हैं, जैसे करिया कुकर, सुंदर छोड़ी, नावा घर, पियर पतई। ये सब क्या है? विशेष्य है। मतलब किसकी विशेषता बताई जा रही है? कुकर की विशेषता बताई जा रही है, या छोड़ी की विशेषता बताई जा रही है, घर की विशेषता बताई जा रही है, या पतई की विशेषता बताई जा रही है। तो मतलब जिसकी विशेषता बताई उसको क्या बोलते हैं? विशेष। ये साइड वाला सभी विशेष है और करिया, सुंदर, नावा, पियर ये सब क्या है? विशेषण है। पराविशेषण जे शब्द विशेषण कर विशेषता बताए ना ओके पराविशेषण कहाए ना। तब जो शब्द विशेषण कर विशेषता बताता है उसे पराविशेषण कहते हैं। जैसे टह टह इंजोरिया रात, गुज गुज अंधरिया रात, लहू जैसन लाल फूल। तो यहाँ पे टह टह जो है, गुज गुज जो है, लहू क्या है? सब पराविशेषण है। और इंजोरिया, अंधरिया और लाल क्या है? यहाँ पे विशेषण है। और रात, रात, फूल ये क्या है? विशेष्य है। तो यहाँ पे विशेषण की विशेषता बताई, जैसे इंजोरिया का भी विशेषता बताई जा रही है, या अंधरिया का भी विशेषता बताई जा रही है, लहू जैसन लाल फूल, तो यहाँ लहू का भी विशेषता बताई। तो मतलब विशेषण का विशेषता बताई तो उसे पराविशेषण कहते हैं। विशेषण के चार प्रकार होए ना: गुणवाचक विशेषण, परिमाणवाचक विशेषण, संख्यावाचक विशेषण और सर्वनामिक विशेषण। गुणवाचक विशेषण ऐसन विशेषण जे संज्ञा चाहे सर्वनाम के गुण, दोष, दशा, अवस्था, रंग, आकार, प्रकार, छुए के भाव, समय, ठाव मनक बोध करवाए ना वो गुणवाचक विशेषण कहाए ना। जैसे गुण, गुण में क्या कौन कौन सा गुण आएगा? अच्छा, बेस, बेकार, सच्चा, झूठा, दानी, कंजूस, ये सब क्या है? गुण है। दोष खराब, खोट, जरल, पोड़ल, ये सब क्या है? दोष है। दशा दुबर, भारी, गीला, सुखल, धनी, गरीब, ये सब क्या है? दशा है। अवस्था जवानी, बुढ़ारी, अधेड़, बालक। रंग पियर, हरियर, चरका, करिया, धुंधुर, सब क्या है? रंग है। आकार गोल, चेपटा, तिनकोनिया, चौरस, ये आकार है। छुए के भाव जैसे चिकन, खसखस, रुखड़, लुदुम। समय आज, कल, परसों, ये सब क्या है? समय। ठाव, ठाव मतलब स्थान, बाहरे, भीतरे, ऊपरे, हेठे, माझे, सोझे, ऊंच, ये सब क्या है? ठाव का बोध करा रहा है। परिमाणवाचक विशेषण जेकर से कोनो चीज, वस्तु, जिनिस मनक नाप तौल जोख कर जानकारी मिलेला उमन परिमाणवाचक विशेषण हकई। नागपुरी भाषा में परिमाणवाचक विशेषण दुई किस्म कर आहे, एक निश्चित परिमाणवाचक और दूसरा अनिश्चित परिमाणवाचक। निश्चित परिमाणवाचक विशेषण जे कोनो वस्तु चाहे जिनिस कर निश्चित मात्रा कर बोध करवाए ना वो निश्चित परिमाणवाचक विशेषण होए ना। जैसे 5 पैला धान, यहाँ पे 5 क्या है? निश्चित का बोध करा रहा है। 1 खड़ी चाउर, 2 काठ चाउर, 3 पैटी तेल, 5 पुरसा पानी, 3 बीता फीता। यहाँ पर 5, 1, 2, 3, 5, 3 ये सब क्या है? निश्चित का बोध करा रहा है। अनिश्चित परिमाणवाचक विशेषण जे विशेषण से कोनो चीज वस्तु कर निश्चित मात्रा कर बोध नी करवाए ना उ अनिश्चित परिमाणवाचक विशेषण होए ना। जैसे बहुत धान, कटिक दूध, थोड़े सन तेल, बगरा पानी। यहाँ पे निश्चितता का बोध नहीं कर रहा है। बहुत कितना है उसका मतलब निश्चित नहीं है। कटिक है मतलब कितना थोड़ा सा उसका भी कोई निश्चितता नहीं है। थोड़े सन मतलब वो निश्चित का बोध नहीं करा रहा है, तो वो क्या हो गया? अनिश्चित परिमाणवाचक विशेषण। संख्यावाचक विशेषण जोन शब्द से संख्या चाहे सर्वनाम कर संख्या कर पता चलेला ओके संख्यावाचक विशेषण कहल जाइला। जैसे चाइर बछरू, सब छोड़ी। संख्यावाचक विशेषण कर दुई उपभेद आहे, कौन कौन? निश्चित संख्यावाचक विशेषण और अनिश्चित संख्यावाचक विशेषण। निश्चित संख्यावाचक विशेषण संज्ञा चाहे सर्वनाम कर निश्चित संख्या के बताए वाला विशेषण निश्चित संख्यावाचक विशेषण कहाइला। जैसे एगो छोड़ा, 6 रुपया। गिनतीवाचक 1 2 3 4। क्रमवाचक पहला दूसरा तीसरा चौथा। आवृत्तिवाचक दूना तिगुना चौगुना। समुदायवाचक दुइयो तीनो चारो। प्रत्येकवाचक हरेक, सावा सावा, कोरी कोरी। ये क्या है? प्रत्येकवाचक है। अनिश्चित संख्यावाचक विशेषण एकर से कोनो निश्चित संख्या कर बोध नहीं होएला, उसको अनिश्चित संख्यावाचक विशेषण कहते हैं। जैसे कुछ, सब, तनिक, थोड़े, पूरे, बहुत, ढेर बगरा, कम, कटिक, तनिकुन। ये सब क्या है? अनिश्चित संख्यावाचक विशेषण है। सर्वनामिक विशेषण जे सर्वनाम विशेषण कर काम करेला ओके सर्वनामिक विशेषण कहल जाइला। निश्चयवाचक ई कलम उ किताब, ये क्या है? निश्चितता का बोध करा रहा है। अनिश्चयवाचक केव आदमी कौन किताब, यहाँ अनिश्चितता का बोध करा रहा है। सवाल बोधक केकर मोबाइल, कौन छुआ। संबंध बोधक जे रांची जाई से सिनेमा देखी। जे से क्या है? यहाँ संबंध बोधक है। जेके से के, ये सब क्या है? संबंध बोधक है। विशेषता आज अंतर्राष्ट्रीय मानकता में परिमाणवाचक और संख्यावाचक विशेषण बदल जाए है। किस रूप में बदल जाए है? से किलोग्राम, लीटर, मीटर, इंच, एकड़, सैकड़ा, हजार, लाख, करोड़, दर्जन। मतलब आज परिमाणवाचक और संख्यावाचक इस रूप में बदल गए हैं। जानकारी कैसन लगलक आपने मन कमेंट करके जरूर बताई और चैनल के लाइक, शेयर और सब्सक्राइब जरूर कर लेब। आपने मन के जोहार, नमस्कार।